तुम जो बाहानगर स्टेशन अच्छी तुम से पाखे घर बोली मुझे जानी तुम जाइए कि सेठी हेलो हाय नमस्ते खुशी रुहतु समस्ते जय जगन्नाथ देखो दर्शक बंधु मुझे तो सेदिन तो बहुत दुखनीय घटना से देखिली बहुत असुविधा लोक मैंने अच्छा से दिनकार सिचुएसन को समस्त टेकल कले सब जिते अच्छा बालेश्वर भाई मैंने मिसिकी जाइली किंतु दुर्भाग्यवशत से दृश्यर वीडियो ना तुमे जाइतिला ठीक अछि तुमे हमर रेलवे तरफ जेतु रेलवे तुमे जॉब अछ रेलवे तरफ जाइतिला ना तुमे सेटिकार गाँ रो बासिंदा बोली गाँ पाखर बासिंदा बोली मु जाइतिली बुलिया को से कथा तो जहा हिची प्राय सोशल मीडिया रो समस्त भाई माने छाडी जते मु अवश्य से छाडी बोली किंतु दीर्घ 15 दिन 14 दिन परे मु आज आसी बुलिली बोली ट्रेन लो चालू चालू का शूटिंग कली आपण मानक पई जे देखंतु आज की 14 दिन परे भी ता दृश्य केमिति का अछि ना ना सेटिकार जो ट्रेन वगैरह जो एक्सीडेंट हेतिला से बगी फगी जो पड़ीतिला उठाई गेला ना नहीं नहीं से पूरा कंप्लीट काम सरीनी तथापि ट्रेन चलची केतोडा ट्रेन बातिल बाकी तुमरो जहां हम देखिया पाऊ टोटल वीडियो जो बनेजिन ता हम देखिया पाऊ आज्ञा आपण से वीडियो टिके देखंतु बहुत दुखनीय घटना जगन्नाथ समस्त खुशी रे रखंतु तांको घंट उठेकी रखंतु जगन्नाथ द्वारा समस्त मंगल रहंतु आमे ओडिसा जगन्नाथ छाया कृपा तले रही समस्त दुख जाऊ जगन्नाथ हरण करंतु खुशी रुहतु आउ एमती दुर्भाग्य घटना के भी जीवन न आस रज दर्शक बंधु को आप कौन कहे तो भाई भल कथा पचार रज मौज दुख परे परे सुख से दुख जाइए कि नहीं भाई ना शुणु से दुख जाइए कि नहीं किंतु आम पिला पलि आसला कौन रज आ रजर जाइए गाँव कि कबाड़ी खेल बहुत कबाड़ी खेल गोटे बड़ से कबाड़ी खेल आप वीडियो देखा मिल कबाड़ी वीडियोटा आज्ञा मुझे शूटिंग टे कर पार्लिनी कहीं ना मुझे देखली रज स्पेशल आपन दर्शक बंधु कौन रखी केवल मो कथा एक्सपीरियंस मु गाँ गाँ जाइली कौन देखिली सेटा एक्सपीरियंस टा कहबी समस्ते करूछंती किंतु जणे लोकटा ताको एक्सपीरियंस केमती दउ सुनतु ए घटना रा हमर सिटी कबाड़ी खेलटा होतला बुझली दीटा दल कबाड़ी खेल बहुत इंटरेस्टिंग घटना आ जे गोटा हट्टा घाटा पिलाटा कबाड़ी खेलला बेलू सी पूरा ताकत देखी पूरा मस्त कला किंतु लास्ट कौन है ना टिके सुका माड़ कर बाहरी भाई सी आसला बेलू सी दौड़ुची मन मन देखला बेलू से जगह पहुंची पारे ये जो दृश्य भाई कि आनंदित दृश्य सुका माड़ माने हम ओडिया रे कहले गंजेई माड़ बस आपण माने बुझंती ना ना आ गोटे दिन मु कहूची जे ए जो रज हां हम छुआ बेले गुटी जाइतबा केते वर्ष तळे जदि हम छुआ बेले को पड़े ना ना सेता ए रज गोटे डिफरेंस बहुत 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 अरे तमे देखो आगो मजा देसी मजा एबे मजा विदेशी मजा एबे तुमको तैयारी करिया पड़ो पिठापणा प्रति समस्त लोभ बहुत कमी गला सेगुड़ा प्राय घर मान गाँव रे भी चलचे भाई ओह कस बब्बाल लागेला ना गाँव चलले आगो बळे हमर हम गाँटा हूँ मयूरभंज डिस्ट्रिक्ट रा गोटे छोट गाँटा भाई माने किस कहमी मु से कथा कहीन न सरे से जो नुआ नुआ ड्रेस पिला माने पिंधिकी आसीबे आसी कस झूला माड़ा होतुबो पणस खिया हबो रजर चलिबो गीत कीर्तन चल पान तो पूरा स्पेशल ना भाई से पान कथा तमे जानो अरे पानटा कोन हिची पानटा बनै आगुरु केते देखो भाई 10 टंकार पान पुळाए पान होतला एबे गोटा को 10 टका लाका गोटा 20 टका एबे हम गार आगे मु भुवनेश्वर कथा कोनी मु आगे हम गार मु भुवनेश्वर कथा हम गार 10 टका लाका से पान रे जे मजा ता कोनते सिति पे रज पान परा 118 प्रकार मसाला पके पानटा तयार हो मु तो एठी 10 प्रकार मसाला रेखे पन तमरो 118 प्रकार मसाला ता भीतर देसी मसला वाटा सब पड़ियो टिकेना अठारह 10 टका हरा करंतु तम बाहानगर स्टेशन रो दुसरा कहलो भाईना देखंतु आडे तुम रख जाओ सेटा मु आपण मानकु देखौची बाहानगर स्टेशन रो दुसराटा देखंतु एबे भी आपण को छाती भीतर कह सृष्टि उठिबो ठीक है चलन तो हम टोटल वीडियो देखिया देखंतु
बजार पूरा बर्तमान संसार काम चलती ओडिशा महानगर 8 दिन उपरे घटीगला तार दृश्य भी काम चलती मैं आशा करुँ सब दर्शक भाई मान भिडियोटी मैं निश्चित भल लगे आपण बहुत अनुरोध आज्ञा मो चैनल टी सब्सक्राइब करूँ लाइक करूँ शेयर करूँ मो चैनल ना है मिस्टर ओडिशा 727 प्लीज भाई मैंने मत आपण मान भल पाइबा मिलले मु निश्चित आगे को जी आपण मान नुआ नुआ भिडियो आनी नुआ नुआ कंटेंट आनी मु निश्चित आनी आपण मान सपोर्ट रे मु आगे को जावाक चाहे प्लीज भाई मैंने कही रखुची मिस्टर ओडिशा 727 को लाइक करूँ शेयर करूँ और सब्सक्राइब करूँ धन्यवाद भाई।